राधिका के छोड़ के कृष्ण चल गई बाड़े। राधिका जी कल्पतारी रोवतारी अपना सखी से कहतारी कि ये सखी का बताई, कह के गईले कि हम आई परसों, लेकिन वर्षों बीत गए ना आइले हो। बड़ा वियोग में बाड़ी राधिका जी रोवतारी, कहतारी कमला भाव में कहतारी। वो सभी ध्यान दिए भैया। जय हो वाह मास्टर वाह। ये सखी बात कहीं कन्हाई के, निकेश बाबा ये सखी बात कहीं कन्हाई के, सही कैसे बोलो जुदाई के, सही कैसे बोलो जुदाई के, ये सखी बात कहीं कन्हाई के, ये सखी बात कहीं कन्हाई के, सही कैसे बोलो जुदाई के, सही कैसे बोलो जुदाई के। मुन्ना भैया हो खतर आहा, जय हो कल्याणी स्टूडियो, जय हो छा गई यूपी बिहार में। भैया राधिका जी कहतरी अपना सखी से का कहतरी, ध्यान दी सब। वादा कइले तो काहे ना अइले, जाके हमारा के भुला गइले, वादा कइले तो काहे ना अइले, जाके हमारा के भुला गइले, कहीं के तना हम बेवफाई के, कहीं के तना हम बेवफाई के, सही कैसे बोलो जुदाई के, सही कैसे बोलो जुदाई के। जय हो निकेश बाबा। राधिका जी कहत रही अपना सखी से कि ये सखी
कह के गईले कि हम परसों आए, लेकिन वर्षों बीत गए ना आए। कह के गईलन कि आ जाई बेपरसों, ताकते ताकते गईल बरसो। कह के गईलन गईलन कह के गईलन कि आ जाई बेपरसो, ताकते ताकते गईल बरसो। अनोखा के चतुराई के अनुप के हम चतुराई के सही कैसे बोला जुदाई के, सही कैसे बोला जुदाई के। ए सखी बात कहीं कन्हाई के, ए सखी बात कहीं कन्हाई के सही कैसे बोला जुदाई के सही